संकट बिडारण हार। लजिया मोरी राखजो शिव नांदे के असवार। पारपता बरत कीना और 3.5 किरोड़। शेष नाम रा पाठ जप्या पुनि पाई शिव जी के जोड़। पाई शिव जी के जोड़ तीरथ सारा नाई। जाकी तोसक राम केवे 78 बार बिलाई। तो एक समय रे मायने पार्वती जी है जो शंकर भगवान ने केवे के बाबा, मैं म्हारे पीवर जाऊं। तो शंकर भगवान केवे, जावो नी तो थाने कुण बरजे, पण मैं भी थाके साथे चालूं के। तो शंकर भगवान देखो कांई पार्वती जी ने केवे है। अये थे जावो थारे पीरिये गोरजा, थे जावो थारे केवे थे जावो थारे पीर पार्वता, थे जावो थारे पीर, मैं भी थारे साथे चालसूं। शंकर भगवान केवे के मैं आपरे साथ रे मायने चालूं के। पार्वती जी केवे, बाबा मैं थाने सागे ले जाऊं कोनी। के क्यों? के क्यों कांई, आपको नशो उतरे जरा आपकी हालत केड़ी हुए क्यों? छेडो और लाला और चाल जागे। अरे मण मण छेडो लाल सदाशिव थारे मण मण छेडो लाल, म्हारी सहेलियां में शर्मा में मरूं। अरे! आप सहेलियां है जकी पूछे के बाई जी जीजो जी यही है की के? हाँ, तो पछे मने शर्म आवे कियो। तो शंकर भगवान केवे, थाने अति शर्म आवे जरा आप पधारो कियो। और कांई, मैं पहाड़ां के मायने अठे धुणिया तापां। हाँ, हाँ। तो पार्वती जी तो पीवर आ जावे और शंकर भगवान लारों विचार करे, देखां नी पार्वती ने जाचा तो सरी गई। तो शंकर भगवान है जो एक मोची को रूप धारण कर लेवे रे, के एक मोचड़ी 1.25 लाख रुपया की ले लेवे। हीरा पन्ना की बड़बड़ाहट करती। हाँ, बे ही तो कांई थे। अरे बीरा मोची बण गया महादेव जी, अरे बुढ़ापा के माय रे। अरे आज तो कंवरां री लेणी परीक्षा, आज तो कंवरां की लेणी परीक्षा। शंकर की महिमा गाऊं रे, गाऊं, गाऊं, गाऊं। ईरी महिमा गाऊं रे, अर्जी रे सुण ला रामा। म्हारी अर्जी रे सुण ला शंकर एडो फेरो जी। बोलो ना भगवान को लियो संग। केवे मोची बण गया महादेव जी बुढ़ापा के मांय रे, आज तो गौरा की लेणी मन परस्या। अब शंकर भगवान ने आपका मोची को रूप धारण कर लियो और 1.25 लाख रुपया की जोड़ियां ले लेवे। अरे मोची बण गया महादेव जी, आया पार्वता रे गांव और जाय ने सरवर री हाटां खोल दी। सरवर के ऊपर ने हाट लगार बैठ गया और बुने पार्वती जी की दासी ही जको बा पाणी भरबा ने आईड़ी सरवर की पाळ के ऊपर ने। तो बा पाणी भरबो तो भूल गई, बुने भी मोची मोची के नी बाका फाड़े। शंकर भगवान विचार करियो के ईने दासी ने चेतो करावां जणा होएगी। शंकर भगवान केवे, दासी, कोई मोचड़ियां ओचड़ियां लेसी के ये हाट के ऊपर ने भीड़ करवेली है। दासी ने चेतो हुयो कि हाँ बाबा, लेऊं तो मैं क्यों कोनी कियो, कियो जणा जावे नी तो क्यों हाट के ऊपर ने भीड़ करवेली झूठी के। तो दासी पाछी घरां ने आवे तो आगे पार्वती जी तैयार ही ऊभा हाथ में ताजणो लिएड़ा। तो दासी ने कांई केवे देखो। आए परभाते पाणीड़ा ने निकली ए दासी छोरी, ए कटोड़े ले गई ए इतरी देरिया। अरे ऊंची ए तेरा डूंगरिया, नीम रे ए दासी छोरी, ए नकलिया पेड़ो ए थारी खालिया। अरे क्यों तो वो तेरा वो हरिया, नीम रे बाईसा मने क्यों तो पैदा वो म्हारी खालिया। अरे एक तो मोतीड़ो एड़ो आवियो बाईसा म्हारा राम सरोवर पालिया। अरे मैं तो रे गई तो पाछी आयगी ओ। बाईसा म्हारा थे ही जाओ रे उणरी लारिया। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे परभाते पाणीड़ा ने निकली ए दासी छोरी, तू कटोड़े लगाई अति देर, तू अति जेज कटे लगा दी के। ऊंची टेरा दूं तन हरिया नीम रे ए दासी छोरी, थारी नकलियां पड़ा दूं खाल। दासी मन में विचार करियो के शेखा जी ने भातो आय तो गियो। क्यों टेरावो हरिया नीम रे बाईसा म्हारा, क्यों कढ़ावो म्हारी खाल है। एक मोची जी एड़ो आवियो बाईसा म्हारा, वो आयो राम सरोवर पाळ। मैं तो गई तो पाछी आयगी बाईसा म्हारा, थे जाओ उणकी लार। मैं तो पाछी आयगी, थे हुता तो बठे जाती का पगलिया ही दीखता की। कियो इयां छोरी कांई शंकर भगवान ना फूटरो है की मोची? कियो छोड़ो थे बातां, शंकर भगवान तो बींके मुंडा के कोई डायजामा आयोड़ो ज्यूं लागे कियो। तो पार्वती जी पूछे, दासी, वो कन्नू तो आयो है और कन्ने जाए है? तो कांई केवे देखो। अये छोरियां, किस डोढी धरती हूँ ये मोचीड़ो आवियो। किस डोढी धरती ने ये मोची जाए, मोचीड़ो ये बैठो ने तेराणो। बाई जी, वो पीतमरी धरती हूँ वो मोची आवियो। बाई जी, वो आयो, आयो वो तो सरवर आली पाल, हाटड़िया ये पे खोले जी। बाई जी, वो चंद्रमा तो चमके वो लीलाड़, मोची जी रे बैठो ने तेराणो रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। ये छोरियां, किसी धरती हूँ मोची आवियो, वो किसी धरती ने मोची जाए। वो तो कठीनू तो आयो है और कन्ने जा रियो है की मोची। बाई जी, पीचमरी धरती हूँ मोची आवियो, वो आयो आयो सरवर की पाल, वो हाटड़ियां अठे खोल दी। अब आगे की मने ध्यान नहीं के। ये भी मोची के कोई सेनाणी तो हुलो, कियो सेनाण है, कियो कांई? बीके चंद्रमा चमके है लीलाड़, मोची जी बड़ो नखराळो, देखो तो देखता रह जाओ थे कियो। हाँ, हाँ जी, आन को सर। तो पार्वती जी देखो, ले बेवड़ो और पांच सात सहेलियां रे साथ रे मायने छमाछम करता, कांई तो पाणी ने जावे रे कांई बातां। अरे सोना रूपा रो रे ऊंचियो रे बेवड़लो। सोना रे रूपा रो रे ऊंचियो रे बेवड़लो। ये तो जावे जावे सनेस लावे सखियां वो सागे वो। तो जावे जावे सनेस लावे सखियां वो सागे वो। खेली तो बरना ये सखिया ये बेवड़लो। खेली तो बरना ये सखिया ये बेवड़लो। पछे सोना रूपा रो रे ऊंचियो बेवड़ो, जावे जावे समद तळाव, सखियां साथे हो। अब पांच सात सहेलियां रे साथ रे मायने पार्वती जी पाणी ने गया है। पेली तो भर लिया ये सखियां बेवड़ो, पछे लेवांला जोड़ी मुलाय। पेली तो बेवड़ो भर और पालका ऊपर ने मेल दिया और पछे जोड़ियां मुलास्यां के। तो बुने बेवड़ा ने पाणी रे माय डबोबा लाग्या और बुने पार्वती जी की सुरता है जो मोची के चली जावे। तो काई केवे देखो। आए घड़ो ये डूबे ही कोनी, बेवड़ो सातणियां म्हारी ये सुरती मोची कानी जाइए। अरे वारी तो जाऊं रे थारा रूप ने जोड़ी रा लंदा रे, ले रे ले रे जुड़ो जाए रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। अये घड़ो डूबे कोनी बेवड़ो सातणियां म्हारी, म्हारी सुरता है जकी मोची के नी जाए। अब तो बेवड़ा पछी भरां के, पेली मोचड़ियां मुलास्यां के। तो जार मोची जी ने केवे, मोची जी, आपकी मोचड़ियां को भाव ताव है जो सुणाओ म्हाने के। तो मोची जी केवे के कुण तो थे मोचड़ियां का भाव पूछवाळा और कुण फेरवाळा और कुण दामा का देवाळा है के। ए तो कुण रे मोचड़ियां ने मोली वे। यारा कुण तो खरचेला दाम मोची रे बड़ो नखराळो। ये तो पार्वता मोचड़ियां ने मोली रे। आरो भोळा शंकर खरचेला दाम मोची रे बड़ो नखराळो। नखराळो वो बाईजी कामणगारो। अरे चंद्रमा तो चिमकेली लाड़ मोची रे बड़ो नखराळो रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। ए तो कुण मोचड़ियां ने मोलवे, यां को कुण खर्चेला दाम। दाम। हाँ। जरा केवे के आ तो पार्वता मोचड़ियां ने मोलवे, यां को भोळा शंकर खर्चेला दाम। म्हे तो फेरवाळा, यां के दामा का देवाळ तो वे ही है के। हाँ। पण थे तो मोचड़ियां को भाव ताव बताओ के। तो काई केवे देखो, शंकर भगवान ने, अरे के दो मोचड़ियां रो, अरे मोल रे मोची जी म्हाने, के दो मोचड़ियां रो ही मोल। थे तो कितरा तो लेवोला रोकड़ा रे शिवे हर बोलो नी रे। जणा भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे, अरे के द्यो मोचड़ियां रो मोल मोची जी, म्हाने के द्यो मोचड़ियां रो मोल, थे कितरा लेवोला आंका रोकड़ा, आंका कांई दाम लेवोगे? केवे मोची जी बात गोरज्या, केवे मोची जी बात, म्हे भूखा मरां दिन तीन का। आ 3 दिन हुग्या क्यों म्हाने अंजळ पाणी करिया ने। हाँ, जको म्हाने रोटियां जिमा द्यो और ए मोचड़ियां जकी थे फेर ल्यो पियो। तो फेर चाय पी ल्यो। तो पार्वती जी एक दासी ने केवे, कांई है दासी? के बाई जी रोटियां जिमाबा में कांई लागे, के मोचड़ियां 1.25 लाख के हाथ आवेगी। तो पार्वती जी मोचड़ियां का कोड आपकी रसोई में जावे। तो करां तो कुंडा रे मांयने आटो ज्यादा राळ देवे, जरा करड़ो हो जा, फेर पाणी घाले, जरा पाछो पतलो हो जा। इयां कर आपकी दो चार मोटा मोटा सोगरा लेर आई। के ल्यो मोची जी जीमो। तो मोची जी के मने रांधोड़ो भावे के जरा। कांई केवे देखो। इयां तो धान नहीं ओ भावे ए गोरज्या, इयां तो धान नहीं भावे। मैं तो म्हारी मोचण कौआ मने देवती गोरा हर बोलो नी रे। म्हारी मोचण कौआ मने देवती गोरा हर बोलो नी जी। हाँ। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे, इयां तो धान नहीं भावे, गोरज्या मने इयां धान नहीं भावे, म्हारी मोचण है जकी मने कुआ देवती। म्हारी मोचण है जकी गोडा रे सारे बैठ र मने गासिया देती, जरा मैं रोटी जीमतो, क्यों तो म्हारे मांय बा आदत पड़ेड़ी है। हाँ, जको थे कुआ देवो तो भले ये मोचड़ियां थे फेर ल्यो के। पार्वती दासी केने देखे, कांई है दासी, ओ तो काम तो तू ही कर देखे। दासी केवे के मने तो मोचड़ियां फेरणी कोनी बाई जी, थाने फेरणी है तो थे देवो के। तो कांई पार्वती जी देखो, कुआ देवे मोची जी ने और कांई बात बणे। अरे फेलो दीनो घास रे गोरज्या, फेलो तो दीनो रे घास। आ तो दूजो तो लीनो हाथ में रे बीरा हर बोलो नी रे। आ तो अरे पेलो दीनो घास गोरजा, पेलो दीनो घास, दूजो लीनो हाथ में। दूजो दियो घास गोरजा, दूजो दियो घास, परगट्या शंकर डोकरो। दूजो घास दियो और के शंकर भगवान असली रूप के मायने आया। तो पार्वती जी नीची नाड़ कर ली, वाह भगवान, आ धरती माता फाट जा तो के मायने बड़ जाऊं, बाकी डोकरा ने मुंडो कीकर दिखाऊं के मैं। तो शंकर भगवान केवे, पार्वती जी, आ मोच्या ने थे कुआ देवो ज्यूं मने थे सागे कोनी ले रया क्यों? जरा एकला पधारिया क्यों थे? पार्वती जी मन में विचार करियो, बाबा ने उत्तर ही काई देवांगे। पार्वती जी केवे, भगवान, मने तो ठा हो, ध्यान तो हो भाई, ये शंकर भगवान ये जरा कुआ देवे को, ये थोड़ी देवे कियो। हाँ। अब शंकर भगवान पाछो कैलाश ने रवानो होए, तो पार्वती जी के, बाबा मैं सागे चालूंगी। अरे पार्वती कहने लगी रे सुन वो शंकर देव, म्हाने संग में ले चलो, मैं करूं चरणा की सेव। पार्वती कहने लगी, सुन वो शंकर देव, म्हाने भी संग में ले चालो रे बाबा, थारी करूं चरणा री सेव। ए बाबा, थाने भांग और धतूरा और घणा ही घोट घोट पास्यूं कियो। शंकर भगवान के, मैं तो एकला ही पी लेस्यां कियो। हाँ, थे काई मने सागे थोड़ा ले रया कियो। तो शंकर भगवान तो कैलाश में जार आपका पहाड़ां के मायने पलक लगार बैठ जावे। और पार्वती जी मन के माय विचार करियो कि ये बाबा ने थोड़ो घणो चमत्कार दिखायां बिन तो कियो, वो आपां ने तड़के बोलवा देवे कोनी कियो। हाँ, थोड़ो घणो तो दिखावां क्या नहीं। तो पार्वती जी है जो आपको भीलणी को रूप धारण कर लेवे और जार शंकर भगवान के मूंडा आगे देखो, काई तो नाचे और काई बातां। भवमंडल के लासे पहाड़ पर शिव जी को ध्यान लगायो रे। झांझरी की झणकार बाजता शिव जी को ध्यान टिकायो रे। झांझर की झणकार बाजता शिव जी को ध्यान टिकायो रे। मती बांधो प्रीत हमारी ओ शिव जी, तेरी जात कुंवारी रे। बोलो ना भगवान को लियो सब, ओ यां लियो सब। तो केवे भवमंडल कैलाश पहाड़ पर शिवजी ध्यान लगायो। अरे झांझर की झणकार बाजता और बठे डोकरा को ध्यान डिगायो। के मूंडा आगे नाचबा लागी और बाबू के आंख्यां खोली। तो शंकर भगवान केवे, ये तू कुण है? कि बाबा, मैं तो भीलणी हूँ। तो अठे काने आई? कि अठे तो म्हारे गायां भैंस्यां रे वास्ते कियो घास खोद खोद ले जाऊं कियो। हाँ, दोबड़ी की। के देख, तू म्हारे रह जावे नी। कि बाबा, मूंडा रे मायनूं संभाल और बोलो। मैं अठे घास लेवण आयो, घरवासो करबा थोड़ी आई कियो। हाँ, किया बोलो आडा टेडा के। तो शंकर भगवान काई केवे? ए जी केवे तो शिव जी, सुणो ए भीलणी, थे म्हारे रे जावो जी। सुणो ए भीलणी, थे मारे रे जावो। ए गेणो घाटो पेरा दूं थाने मोकळो, थे माने बन में नाच दिखाओ। मारे कने कियो गेणा घाटा की तो कोई कमी कोनी कियो। हाँ। तो पार्वती जी भीलणी बणीड़ा केवे, बाबा, थे हार मारा भील ने जाणो कोनी के? हाँ। शंकर भगवान के, काई है थारा भील को नाम? पार्वती जी मन में विचार करियो, दूसरा को कुण को बतावां के? ई कोई बताओ डोकरा को। तो काई केवे? सियो तो भील मारो एड़ो तो कहीजे, उड़ता तो पंछी मारे ओ बाबा, उड़ता पंछी मारे ओ। तने तो मारी मने ले जावे रे बाबा, पते दोना की तो जावे ओ शिव जी, पते दोना की तो जावे ओ। मते बांधो प्रीत है मारी ओ शिव जी, भीलणी तो जात की मारी रे, भीलणी तो जात की मारी रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। केवे सियो भील मारो एड़ो कहीजे, उड़ता पंछी मारे। अरे तन मार अर वो मन ले जावे रे बाबा, जणा आपणी पत दोना की जावे। वो थाने मार मन ले जावे जणा आपणी काई रेवे के। हाँ। शंकर भगवान के, बी बात की तो चिंता छोड़ दे के। हाँ, बियान काका तो मारा घणा ही पेंकड़ बुलाएड़ा है कियो। अब ताला भील की बारी है। अरे केवे शिव जी सुणो भीलणी, सुण ल्यो बात हमारी जी। केवे शिव जी सुणो भीलणी। सुण ल्यो बात हमारी जी। के एक दन आगे मार्या, अब तारा भील की बारी जी, के एक दन आगे मार्या, अब तारा भील की बारी जी। मत बांधो प्रीत हमारी शिव जी, मत बांधो प्रीत हमारी जी, मत बांधो प्रीत हमारी शंकर। मत बांधो प्रीत हमारी जी, भीलणी जात की मारी रे बाबा। मत बांधो प्रीत हमारी जी, ओ जी। बोलो ना भगवान को लियो सा, ओ या लियो सा। तो केवे कई के, हाँ, केवे शिव जी सुणो भीलणी, सुण ल्यो बात हमारी। क्यों कई के दाना में आगे मारिया ये अब ताला भील की बारी। यान का तो मैं केया का पेंकड़ बुला दिया कि बस चिंता तू छोड़ दे, पण थे तो चालो जकी बात करो के। पार्वती जी भीलणी बणेड़ा केवे, बाबा, घर में एक ही लुगाई खोटी है, जको थारे तो मैं तीन तीन भेळी हो जाऊं आखियो। हाँ। अरे दिन रा बातां बस की आई, और रात पड़्यां का नींद। भजन विचारो कैसे करे यो दोय बहू को बींद। दोय बहू रो बींद पकड़ बैठी है गाड़ी। साहिब पूछे जवाब जद ए नी फिरसी आडी। सुण सेठ सकराम केवे, थारी अकल गई रे आ कींद। भजन विचारो कैसे करे यो दोय बहू को बींद। ए जी एक तो घरे में पार्वता कहीजे, दूजी तो घरे में रे गंगा। तीजी तो बाबा मने ले द्यावी, तीजी तो शंकर। नित उठे होसी दंगा ओ भोला शिव जी। मति बांधो प्रीत हमारी। भीलणी तो जात थी म्हारी ओ भोला शंभो। मति बांधो प्रीत हमारी भी। बोलो ना भगवान को लियो संत, ओ यां लियो संत। तो पार्वती जी केवे, एक तो घर में पार्वता कहीजे, दूजी घर में गंगा, अरे तीजी डोकरा मने ले जावे, पछे नित उठ होसी दंगा। पछे बींको चट लियो तो बींका हाथ में, और बींको चट लियो बींका हाथ में। वो भी लड़ा, पछे बीं में कांई फायदो उठावो के थे। हाँ, तो केवे, देखो बाबा, आगे कियो एक सेठ जी हा, तो वांके घर में दो ही लुगाइयां ही। हाँ, तो एक तो रेती माळियां में ऊंची और एक रेती निचला मकानां रे मांयने। तो एक दिन सेठ जी आपका 10एक बजे का दुकान में मंगल कर आया मोड़ा सी। सेठ जी मन में विचार करियो कि आ तो के ऊपला माळियां में चालां, को आपणे क्यों सेवा चोखी करी गई। जो बा सेठ जी आपका बा सीधी नाळ ही जो के चढ़बा लाग्या, निचली ने ठा पड़ियो के रे सेठ जी कनूं जा कियो। हाँ, बा जार आपका सेठ जी का दोन्यूं पग पकड़ लिया। अब सेठ जी कियो छोड़िए, छोड़िए, तार ऊपरली ने फेर ठा पड़ गई कि सेठ जी आधे टायड़े जाए पाछा। हाँ, बा भाजी आई जो सेठ जी के चारे चारे आंगळ माथा में जट्टा ही, तो जट्टा पकड़ ली। अब नीचा ने तो बा खांचे, ऊपर ने बा खांचे। हाँ, सेठ जी को तो लगा दियो ताणो बेजो बीचे। हाँ। तो ऊपरला ना नीचला को कांई जोर ज्यादा लागे, क्यों दो ही हुआ। हाँ, तो सेठ जी की जट्टा जट्टा तो बींका हाथ में रेगी, सेठ जी नीचा जाता और पड़िया माथो कोई ढोलका ना गोल मटोल। अब सेठ जी के घरां जी टेम के मांयने कांई को चोर आयोड़ो, वो चोरी करवा ने बड़्यो, पर चोरी करबो तो भूल गयो और सेठां का तमाशा देखबा लाग गयो। हाँ, सेठां की निजर पड़ी तो सेठ जी आपका जार बीं चोर ने पकड़ लियो। पकड़ रात ने तो कन्ने राख्यो और सुबह आपका पंच सताई के ऊपर ने ले गया। ले जार बा पंचां ने केवे, सा ओ चोर है, म्हारे घर में बड़ गयो, तो ईंके दंड होणो चाहिए। कियो सेठ जी चोरी कांई करी? कियो चोरी ओरी तो क्यूं कोनी करी, पण वो म्हारे घर में बड़्यो, मैं तो जागतो जरा पकड़ लियो, चोरी तो करतो ही। तो ईंके कांई करां? कियो के तो मैं बताऊं जको कर दियो नी। कियो जरा आज तो सेठ जी थे ही बता दियो। कियो मैं बताऊं जरा कियो इणने दो ही लुगाइयां परणा दियो। वो कहे, नहीं बाप जी, इनको काम मत करो। कियो सेठ जी, ई चक्कर के मांयने तो मैं कींके हाथ आ गयो कियो। अरे म्हारी नहीं मानो तो सेठ माथो देख लियो, अपने गोल मटोल है कियो। जो दो दो लुगाइयां बाबा खोटी घणी है कियो, मान जाओ कियो म्हारो कियो। शंकर भगवान के बी बात की थे चिंता मत करो, के थाने भेळी कोनी बाजू, फेर थे कियां लड़ो के। हाँ। पार्वती ने अरे पिवरिये पुगा दूं, गुप्त करा दूं पछे गंगा ओ। पार्वती ने पिवरिये पुगा दूं, गुप्त करा दूं पछे गंगा ओ। घर की पटरानी, घर की पटरानी तने करी राखूंगी, किसे विध होसी पछे दंगा ओ। मती बांधो प्रीत हमारी ओ शिव जी, नी जात तिंवारी रे। हाँ। बोलो ना भगवान को लियो संग, ओ यां लियो संग। कियो पार्वती ने पीवर पुगा दूं, गुप्त कराई दूं गंगा। घर की पटरानी तन कर राखूं, फेर किस विध होसी दंगा। के इतना भेळी कोनी वो जरा फेर कियां लड़ो। पण तू तो चाले जकी बात है करो। तो पार्वती जी भीलणी बणेड़ा मन में विचार करे, हाँ बाबो अबके थोड़ो चक्कर में आयो तो एक। हाँ। तो केवे बाबा पैदल तो मैं एक पांवडो ही कोनी चालेड़ी के। शंकर भगवान के थाने पैदल चलावे कुण है की? वो आपणे की हरी री दोबड़ी खाएड़ो नांजो ऊबो। ईके ऊपर ने बैठ जाओ। कियो नहीं बाबा, मने ईको तो डर लागे की। ओ कठे हरी री दोबड़ी खाएड़ो खड़खड़ी दे देवे, तो मने तो धूळ भेळी कर देवे। अरे नांदे चढ़ूं तो डरूं घणेरी, कदे न चालूं पाळी जी, नांदे चढ़ूं तो डरूं घणेरी। कदे न चालूं पाळी जी, थारी पीठ पर मन बैठा लो। जद बाबू घरवाली जी, थारी पीठ पर मन बैठा लो। अरे जद बाबू घरवाली जी, ओ जी। मत बांधो प्रीत हमारी ओ शिव जी, मत बांधो प्रीत हमारी ओ, मत बांधो प्रीत हमारी बाबा। मत बांधो प्रीत हमारी जी, भीलणी दुखियारी शिव जी। अरे मत बांधो प्रीत हमारी जी, ओ जी। हाँ। बोलो ना भगवान को लियो संग, ओ यां लियो संग। तो केवे, अरे नांदे चढ़ूं तो डरूं घणेरी, कदे नी चालूं पाळी। थारी पीठ पर मन बैठा ले बाबा रे, मैं जद बाजूं घरवाली। थारा खांधा के ऊपर ने बैठा हो तो बात करोगे। शंकर भगवान के थाने कुण नटे के? हाँ, वो 1.25 हाथ को खांधो पड़ियो के आराम में बैठो भले के। हाँ, हाँ। तो पार्वती जी पांच चार पांवडा आगे ने भरेर के पाछले चालबा लागी। शंकर भगवान के करो काई हो, जल्दी सी बैठो नी कोई देख ले के बार। हाँ। कियो बाबा मैं तो कोनी बैठूं। के क्यों? कियो कांई जटा रे मायने के स्याप अर गोयरा अर बिच्छू अर के मुंडा काढे, तो मने तो डर लागे के। तो शंकर भगवान के काढ काढ वाने बिगाबा लाग्या स्याप अर गोयरा ने। के ल्यो अब तो बैठ जाओ। कियो नहीं बाबा, मने विश्वास कोनी आई के मारे पांच सात तो लुक्या छिप्या रह जा के। हाँ, हाँ, उलझाड़ ज्यादा है। तो शंकर भगवान के आपका बिल गया जो जड़ेड़ जड़ेड़ पूरी जटा ने उपाड़ गोल मटोर कर लियो माथा ने। के अबे तो बैठ, के अबे बैठ जाऊंगी। आ पार्वती जी शंकर भगवान के खांधा के ऊपर ने बैठ जावे और शंकर भगवान लेर आपको कैलाशा ने रवाना हो जावे। देखो कांई बात है। अरे पार्वती शिव जी रा खांधा पर बैठी, ले रे शिव जी रे चाल्या जी। ओ तोरे आंसू बीरा पार पतल लागे, ओ तोरे आंसू। शिव जी तो नीचे उतारा ओ भोला शंकर। मती बांधो प्रीत हमारी। भीलणी तो जाते दीवारी ओ भोला शिव जी। मती बांधो प्रीत हमारी। बोलो ना भगवान को लियो सा। कियो पार्वती शिव जी रे खांधा पर बैठी जरा लेर शिव जी चाल्या। अब पार्वती जी आपके खांधा के ऊपर तो बैठी और शंकर भगवान का माथा के ऊपर ने हाथ फेरे के देख डोकरो कतो भोळो है के। वो लुगाई का चक्कर में आर माथा ने गोल मटोल करा ली। तो पार्वती जी ने हंसी आयगी। तो आपका मिनख की बोली कुण कोनी पिछाणे। शंकर भगवान मन में विचार करियो कि आ पार्वता ना कुण हंसे, कियो सीने बाई निकल जा कियो। कियो कुण, पार्वता? कियो हाँ बाबा। कियो मरणा नीची पड़ी मारी करा कुओं तोड़ डालियो कियो। तो पार्वती जी एक को देखो कांई शंकर भगवान ने केवे। अरे मोची तो बण करे थे माने तो चिड़िया, मैं तो बणगी रे भील राणी। संतां रे शरण पार्वता ई बोली, संतां रे शरण पा। शिव जी री गत जाणी रे भोला शंकर, मती बांधो प्रीत हमारी। भीलणी तो जाते दीवारी ओ भोला शिव जी। अरे मती बांधो प्रीत हमारी रे। बोलो ना भगवान को लियो सा। तो केवे मोची बणने थे म्हाने छळिया अर मैं बणगी भीलराणी। संतां के शरणे पार्वता बोली रे, जणा शिव जी की गत तो मैं ही। बोलो शंकर भगवान की।